कंदकोट में आल रेवेन्यू खाते पारां पंहिंजे मुतालबे मंशा लाइ अॼु ॿिए ॾींहुं बि कम छॾे हड़ताल करे एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। उन मौक़े ते सदर इरशाद अहमद खुसो, ज़ईफ़ सोरियानी, फरमान अली गोलो ऐं ॿिनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो आहे त असांजा मुतालबा मंज़ूर कया वञनि, न त असांजी हड़ताल जारी रहंदी। जॾहिं त DC ऑफिस जी तालाबंदी जे करे कमकार वारनि माण्हुनि खे वॾी तकलीफ़ मां गुज़रणो पियो ऐं कमु न थियण जे करे मायूस थी वापसि हलिया विया। जॾहिं त रेवेन्यू खाते जे अमले सिंध सरकार खे अपील कंदे मुतालबो कयो आहे त संदसि असांजा जाइज़ मुतालबा मञा वञनि, न त असांजो सिलसिलो हड़ताल जो सिलसिलो जारी रहंदो। इन मौक़े ते डिप्टी कमिश्नर मुनवली मिठियाणी साहब संदसि हड़ताल दौरान संदसि इज़हार यकदती तौर ते संदसि मुतालबा ॿुधा ऐं संदसि यकीन ॾियारियो त संदसि सिंध हुकूमत तरफ़ां तव्हांजा जाइज़ मुतालबा हल कया वेंदा। नज़ीर मेरानी, सोच TV, कंदकोट।